न्यू कहती मैं आऊंगी आज। अच्छा। हाँ। या तो बहुत बढ़िया बात। बता, कितने महीने हो लिए छोरी तै मिले ओड़, और बटेऊ नै तो मेरे ख्याल में साल भर हो लिया। हाँ। माँ, प्रिया आवे है? हाँ बेटी, प्रिया आवेगी। और देखिए, जो उन्नै पसंद सै ना, वो ही बनाइए। ठीक सै माँ। और वो बटेऊ नै ना कढ़ी चावल घणे पसंद सै, उसके खातर भी बना दिए। ठीक सै माँ, ये बनाए। ठीक सै। कर ले काम बेटा, ये तो बढ़िया काम हो गया। हाँ। एक बात और स्याणी, दोनों बालकां की तरफ तै कती नफराम हो रहे हैं। सही कहवे है, मैं तन्नै कहूँ सूं, इसा जमाई और इसी बहू जिस घर में आ जाए ना, गंगा नहाए हो जाए सै। सरग बन रहा है कती। ना तो न्यू चिंता हो रही थी, बेरा ना किसा तो जमाई मिलेगा और किसी बहू आओगी छोरे के। इनके भाग तेज सैं दोनों बालकां के। इनके के, भाग तो म्हारे भी तेज सैं। कई बार तो न्यू लागे सै, बेरा ना कित गंगा जी में जौ बोए थे, जो इसे रिश्तेदार मिले सैं। सही कह। सुणे के? हाँ। मैं बाजार में जाऊँ हूँ, किमे ल्याणा है के? ल्याणा के? प्रिया आण लाग रही है। अच्छा। अर बटेऊ भी आवे है। Our new करिए, आधा किलो तो लियाइए सूजी, अर 1 किलो का तो देसी घी का डब्बा लियाइए। ठीक सै। ठीक सै नै? अर फेर कदे फोन करके न्यू कहिए या चीज रहगी, 1 किलो पनीर लियाइए, अर मटर मुटर लियाइए, अर एक सूखी सब्जी बनाऊंगी, उसके खातर सारा सामान लियाइए। ठीक सै। ठीक सै, ठीक सै, तो इब कह है, फेर कहेगा भूल गया। किमे भूल जाऊँ तो फोन करके पूछ लियो फिर। ठीक सै, जा। हाँ। देख, कदे खुशी खुशी में बोला के भूल जे। ना, ना। अरे, दिक्कत छोरी आ गई। देखो, बाबू बाहर बैठा बाट देखण लाग रहा है। चाव तो होए है। आगे बेटा। आगी बाबू, ठीक सो? राम राम। राम राम। और ठीक सै घर पे सब? हाँ, बढ़िया। चलो भीतर चलना है। सुणा के? ले प्रिया आ गई। ये प्रिया आ गई बेटा। ठीक सै माँ? बैठ जा। हाँ, बढ़िया बेटा। राम राम। आजा। राम राम। भाभी कित सै? आए, वा रसोई में लाग रही सै। प्रिया, ठीक सो के? ए भाभी, मारेगी के? और ठीक हो? ठीक सूं मैं तो, तू सुणा? बस बढ़िया। राम राम बटेऊ। राम राम। आप तो बोले भी कोनी। के खुआ के ल्याई है इसने? इतना बेरा सा भोला ढोला सै। पानी छानी पियोगे के? पानी ल्या दे पहला। और बेटा, घर में सब राजी? हाँ, एकदम बढ़िया। फसल फसल किसी को ही रे? ये तो ज्यादा ज्ञान बाबू नै है तेरा, मैं तो इतना। हाँ, सही बात है, तू कड़ै भाई खेती बाड़ी में ध्यान रखो आप। और तू सुणा? बस बाबू, मैं तो ठीक सूं, बहुत हूस आ री थी घर की, ज्यादा जिद करी, मखा एक दिन घुमा ल्यो। क्यों बेटी, एक दिन का नाम क्यों ले सै? डटे कोन्या? माँ, डटण का तो तन्नै बेरा ए है। फिर बटेऊ कान्ही के देखे सै? बटेऊ तै मैं कह दूंगा। बटेऊ, एक दो दिन डट के जाणा है इबकी बै। बाबू, तन्नै बेरा है, मेरे ऊपर काम का प्रेशर ज्यादा रहे है, रुकण का तो मतलब ही कोनी। मैं एक दिन ही बहुत मुश्किल तै आया हूँ। काम का प्रेशर तेरे ऊपर है, तेरा प्रेशर काम के ऊपर सै। पी ले पानी और डट जा, आया होया दो दिन तो। और घोड़े पर सवार रहे सै। के करूं बाबू, काम नहीं करां तो मर गए। हाँ, बेरा सै बाबू, अपणे क्यां नै डटेगा? घरां तो सोवै एसी तळै, अपणा यो क्यों घाम बळेगा पंखा तळै। ये ममता की भी आदत है मजाक करण की, जागी नहीं। है बेटा, तू बात मारण लाग रही है, फ्रिज में बर्फी धरी, वे काढ ल्या ना, खा लेगा। के हो गया? बाबू, या कोनी सुधरे, सोडा घाल के ल्या रही पानी की जगह। कोई ना बेटे, वो नाराज मतना होवे, ये छोटे मोटे मजाक तो चालते रह्या करें। यो सोडा तो बटेऊ तेरे टाटी में अटक्या रह गया, भीतर भी कोन गया। जा पानी ल्या दे। और माँ, भाई कित जा रहा है? ए वो न्यूं जा रहा सै, पीसे लेके आणे सैं आड़ती धोरे तै। अच्छा, ठीक सै बाबू। और काम तो सुथरा चाल रहा है ना? हाँ, माँ? बढ़िया। हाँ बेटी, तो बढ़िया काम चाल रहा सै। ठीक सै बाबू, तबीयत को ध्यान रख्या करो, ये मौसम भी एकदम तै बदल रहा है। बेटा, ये शरीर बुढ़ापे का हो लिया, खांसी खुर्रा तो न्यूए चालता रहेगा। ले वो आ गया तेरा भाई। प्रिया, ठीक सै? भाई ठीक सूं, तू बता। मैं भी ठीक ठाक। और रिश्तेदार? ठीक सो? हाँ, ठीक ठाक। बैठो, ले मैं रोटी राटी बनवा दूँ सूं। किस टाइम आई थम? बस इब आए थे, मैं तो तेरी ही बाट देखण लाग रही थी। और रिश्ते चाह पानी प्याई, कोन प्याई? भाई, चाह पानी की तो छोड़, इसनै तो सोडा प्या दिया तेरी बहू नै। ठीक करया। कोनी सुधरे थारी बीनणी, कोनी सुधरे। कोई ना, इतने तो हंसी मजाक चाल लिया करे। एक तो सारे काम यो संभाल रहा है, मैं तो आराम होगा, अपना खाट बैठा रहूं, हुक्का पीता रहूं। ठीक सै बाबू, इब तबीयत में भी ज्यादा दिक्कत कोनी आओगी, संभाल लिया सारा काम अपना। न्यू तो सही। चलो, आपां तो चालां बैठक कानी। अर ले बाबू, ये 5 लाख ही दिए उसने तो। फिर और रुपये कद देगा? न्यू बोल्या, थोड़े दिन रुक के दूंगा भाई, इबे जुगाड़ कोनी मेरा। चल ठीक सै, तो मैं तेरी माँ तै दे दूं। ठीक सै बाबू, ठीक है बेबे। ठीक सै भाई। आ जाओ जी। माँ, आ जाए, करती रहिए फिर रोटी पानी का। इबकी फसल बहुत बढ़िया हुई है हमारी। बढ़िया हो गया बाबू, भगवान करे थारे न्यू ए काम चलता रहे। ले, वो छोरा रुपये ले आया है, कोई 2.5 लाख रुपये और रह गए, पाछे दे देगा। ठीक सै, कोई बात ना, मैं दो दिन पाछे आ जाएंगे। ठीक सै, तो मैं एक बार खेत कानी नाट के आऊँ, हैं? ठीक सै बाबू। करो तुम बात बेटा, हैं? अच्छा। माँ, मैं न्यू पूछूं थी, भाभी सुथरी ढाल तो रहे ना? हाँ बेटी, बहुत सेवा करे सै म्हारी बहू तै। बेटी, तू अपनी बता, तू तो सासरे में राजी सै ना? हाँ माँ, जमा राजी, क्याएं चीज की कमी ना है। भगवान की दया तै सुथरा टाइम पास हो रहा है। बस बेटी, यो ए चाहिए सै। माँ बाप तो जब राजी हो जा सै, जब उनकी बेटी सासरे में सुखी हो सै। या तो सही माँ। चल, भाभी एकली दुखी हो रही है, गेल्यां रोटी पानी का करवा दे। ये वा आपे कर लेगी, पर आजा, दो घड़ी बतला लियो। बेटी, तड़के तै चाल पड़ी, तड़के तो आई थी, अब न्यू कह बाबू जाऊं। अगली बार यार दो चार दिन डट के जाना सै। ठीक सै बाबू। ठीक सै ना बटेऊ? हाँ, ठीक है। इतनी देर मिल लिए, वो ए बहुत है। क्यों भाई? सुना है के? जावे है प्रिया। जा सै। के करे? किसी आवे है? अकली वाली है, तो जी करता देखण की वो काम से। ले, ये साड़ी देखी सै। एक बार, पांचवी बार आई, ये जरूरी है। आए, किसी बात करे सै तू? अरे छोरी तार बारे लेके जाया करे सै। अरे छोरी का लिया दिया तो बहुत काम आया करे, पुण्य होया करे, तन्ने बेरा सै इस बात का। बटेऊ की पैंट बुशर्ट भी सै। ले प्रिया। भाभी, तू तो रहण दे, माँ ने दे दिए रे। फिर के बात होगी, माँ ने दे दिए तो। अर देख, घर ते ले आई थी सुथरा सूट, अर सिमा लिए, कदे आगे टपा दे। ले। माँ, इतने रहण दो ना। ले ले। ले बटेऊ, 10 का राख ले, 90 उल्टे दे दे। असली भी सै कोनी हो। तेरी आँख फूट रही सै के? थोड़ा दे। कोई बेरा कोनी थारा। चल। 10 रुपए मीठी गोली खा ली। चल, ठीक। ठीक सै बाबू। खुश रहो बेटा, खुश रहो। ठीक है। और मेरे? डट जा, पैंडा छोड़ दे बेटा, इतने जावा सै। तेरे इकट्ठे दाबूं एक दिन। ठीक। ध्यान रखिए और माँ बाबू का भी ध्यान रखिए। आ जा एक। आऊं सूं। देखता माँ क्यूकर तकाजा करण लाग रही। चल बेटी, चल। कहूँ था ना मैं, देख ले कितनी रात होगी, जल्दी कोनी निकला गया तेरे पे भी। फिर क्या हो गया? गई दो चार घंटा तो रुकूं ए, कितने दिन में तो गई थी। सामान तो तार ल्यो गाड़ी में तै। सवेरे तार लेंगे, आ जाइए। लो, पानी। ले। वार घणी होगी, मैं रोटियां का कर ल्यूं। रोटियां का छोड़, मन्ने तेरे तै किमे जरूरी बात करनी है। जरूरी बात फेर कर लियो, इब रोटियां का कर ल्यूं हूँ। अरे जब मन्ने कह दी मन्ने करनी है तो बैठा कोन जा आराम तै। ठीक सै, बताओ। एक बात बताइए मन्ने, मैं कोई इसा काम कर लूँ, अपने तो 1.5-2 लाख रुपये महीना के आवें, तो किसा रहेगा? लो, इसमें के बुराई है? या तो बहुत बढ़िया बात है। कौन ना चाहता अक म्हारे घर में उब डूब कमाई हो? मैं तो खूब चाहूँ हूँ, पर इसा भी के काम हो गया एकदम तै, लाख 1.5 लाख कमा लोगे महीने के? काम तो बहुत आसान है प्रिया, लेकिन उसमें मन्ने तेरा साथ की जरूरत पड़ेगी। किसी बात कर दी, लुगाई हूँ थारी, सात फेरे लेकर आ रही हूँ थारी गैल। थारा साथ नहीं दूंगी तो और किसका दूंगी? मैं तो हर एक चीज में आपके साथ हूँ, पर हाँ, किमे गलत काम नहीं होना चाहिए कदे। तो सुन, काल तू अपने घर ने जा के आ एक बार। मेरे घर ने? थारा दिमाग तो नहीं खराब सै? आज न्यू कहूँ थी एक घंटा और डट जाओ, जब तो आग बबूला हो गए। अर इब न्यू कहो वापस तेरे घर ने जा, क्यों? नू कोनी भेजता, काम के सिलसिला में भेजूँ हूँ। काम के सिलसिले में? भाई, तेरे बाबू तै भी आपकी कोई बात ना होई कोई काम ने लेके, क्यों बातां ने घुमाण लाग रहे हो? मन्ने साफ साफ बता दो के बात सै। सुन, साफ साफ की बात या है कि पापा गए थे घर में, ठीक है? कितने रुपये आए थे किल्ले के? 10 किल्ले के। अच्छा, 7-8 लाख के लगभग आए थे। थे ना, पाँच ले आया था तेरा भाई, हाँ, और ढाई तो? तीन न्यू कहता रह गए। फिर के बड्डी बात होगी, ये तो हर छठे महीने का काम सै। मैं तो ओड़ तै जद की देखण लाग रही हूँ। छठे महीने का तो है, लेकिन नू सोच, उस घर में तेरा भी तो हक सै। हाँ तो फिर के हो गया? भगवान की दया तै मेरे हक का मन्नै देण लाग रहे हैं। न्यू बताओ, आज लग क्या चीज की कमी छोड़ी है? जो मुंह तै बोल दूं, वो ही मिले है। अरे मूर्ख, वे जो 8 लाख रुपये, 7 लाख रुपये आवे हैं, उनके आधे रुपये कित आणे चाहिए, नू तो देख, दिमाग लगा थोड़ा। ना जी, या तो आप गलत कह रहे हो, अर जित आप पहुंच रहे हो ना, वो भी गलत सै एकदम। मैं समझ गई आप के कह रहे हो। ना ना, यो कद्दे ना हो सके। गलत के सै इसमें? आपने बेरा है, उसमें मेरी कोई मेहनत कोनी, उसमें बाबू की अर भाई की मेहनत है। अरे मेहनत तो सै, औलाद तो तै भी होगी उनकी। फिर औलाद सूं जब, मेरा करण लाग रे, और फिर आगे भी करेंगे। तो करेंगे, वो तो उनका कर्म सै, धर्म सै उनका, करना पड़ेगा बेटी का। और बेटी का कर्म यो कि भाई की जमीन ले ले। भाई की क्यों लेगी? आधा है तेरा जब कही मन्नै तो यार। ना ना, ये चीज कोनी होया करे। थारे दिमाग में किसने बाड़्या है यो फितूर? आज लग किसे बेटी ने अपने पीहर की जमीन ली है के? इसा मन्नै तो कदे देख्या ना, अर ना मन्नै अच्छा लागता। सुन मेरी बात, ज्ञानी ना बने, जितना कहूँ ना उतना काम कर ले। एक तो आंगली नीचे करके बात करो, थारा दिमाग तो नहीं खराब सै? और दिमाग तो तेरा खराब सै। मैं न्यू कहूँ, इतने चिल्ला के ना बात करो। एक छोटी सी बात बताओ, जब अपने घर जाके न्यू कहूंगी कि मन्नै जमीन दो, उसमें थारी हलकाई है, कितनी बदनामी होगी थारी। तन्नै नू क्यों कहनी है जमीन दो? तन्नै नू कहनी है मेरा जो 50% हिस्सा है मन्नै वो दो। और 50% क्यां में हो गया हिस्सा? जमीन में ही तो हो गया। हाँ तो ले ले फिर अपनी, इसमें शर्म क्या होती? ना ना, मैं कद्दे जिंदगी में ना लूं, कद्दे भी नहीं लूं। ये तो मेरे तै ऊपर होगी के? तेरे तै जितना बोला गया है ना, उतना काम कर ले। नू कह दी ना, कल जाना है तो जाना है, बात खत्म। अच्छा, दिखा दी के अपने आली? इसी होया करे के अमीर बाप की औलाद? आज बेरा पाट गया थारी औकात का मन्नै। बोले। बस, यो ही देखना बाकी था। चुप हो जा रे केड़े। मुंह ना पड़े ना बंद कर लो। अरे मैं कहूँ चुप रह, जान तै मार दूंगा, जो काम कही है ना वो कर ले सिर्फ। अच्छा, कती भी ना करूं, बेशक तू जान तै मार दे। सवेरे उठ के है ना, इस तरह चल जिए जिस तरह जानती भी नहीं है मन्नै, चुपचाप। मैं नू कह रही कती भी ना जाऊं, बेशक तू काट के फेंक दिए। सुन गई ना, बस। आंगली ना करे, आंगली ना करे, समझ गई ना? नहीं है ना, ऐसा काम कर दूंगा, सवेरे घर के आके लेके जाएंगे बेटा। इसमें तेरी भलाई इस्से में है, चुपचाप चल जिए और जाके पैसे ले आइए, समझ गई ना? के हो गया इस आदमी के? आज लग कदे मेरे एक आंगली भी ना भिड़ाई। और आंगली की तो छोड़, यो लालच इसके किस तरह आ गया? कोई बात ना, मेरे ना के फितूर चढ़ रहा दिमाग में। सुबह समझाऊंगी, सुबह बात करूंगी इससे। सुणे है? सुणे है के? हाँ। उठ ल्यो नै, कोड सूरज सिर पर चढ़ रहा है। के टाइम हो गया? ल्यो, चा ले ल्यो। टाइम के हो गया? 11 बज रहे हैं। 11 बज रहे हैं? हाँ, फिर के हो गया? गई कोनी? देख श्याणा, फालतू की जिद ठीक ना होया करे। और जवाब मन्नै थारे तै रात नै ही दे दिया था। तेरा जवाब तो मैंने सुन लिया था, मन्ने भी किमे कही थी तेरे ते? आपने तो मेरे तै कही थी, पर आप मेरी भी तो बात समझो। मैं किस मुंह तै कहूँ, बहुत बड्डी बदनामी हो जाएगी। समझ क्यों ना रहे आप? अरे समझाओ ना मन्ने, जो काम कही है वो कर ले। वो काम कोनी करया जा सकता। फिर क्या कोनी करया जा? ये बात बहुत घणी अच्छा। भाई, क्या बात होगी? तो भाभी क्यूकर मारै है? ज्यादा दिमाग लगाने की जरूरत नहीं है, जितना काम है तेरा उतना कर ले। किताब ठा ले, परला कमरा में चल, पहुंच जा। क्यों? इसने भी बेरा होना जरूरी है। मैं बताऊंगी के बात सै। अरे बनाऊं के ठीक तेरे ते? चल जाएगा कि ना? और तेरे समझ में कोनी आओगे एक बार की। ऊं ना कह, खड़ी होके जो काम कही वो कर ले, जा, चल। एक बार और सोच लो। अरे मैं नू कहूं चल जा, समझ में कोनी आती तेरे एक बार की। आज तो राम जी ने कसूता अंधेरा ठा राख्या। ओहो। तू क्यों बाल्टी ठाए हांडै है? आराम करया कर, बहू रही काम करण नै। बहू कितना काम कर लेगी? के जिम्मेवारी सारी बहू की सै? और मेरा के बनेगा खाली बैठी का? चालूंगी तो ये गोडे चालते रहेंगे। ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, बाखर खत्म हो रहा सै, मंगवा दे नै। फिर मेरे धोरै के गोज में रपिये सैं, सारा हिसाब किताब तो तू रखै, मंगा ले। बाखर आले धोरै फोन भी मैं करूंगी? फोन कर दे, वो घरां गेर जाएगा। ठीक सै, मैं कर दूंगा। या छोरी न्यू क्यूकर? बेटा, न्यू किस तरह अचानक, ना फोन ना और किमे? बाबू, वो थम काल ए कहो थे, अक डट जा दो चार दिन, तो मैं रुकण ना आगी, मेरा जी ना लाग्या। आए, किमे बात तो नहीं है? ना ना बाबू, बात के हो थी? अर क्यों, मेरा घर कोन्या के, मैं आ ना सकती? तेरा घर तो सै बेटा, कद्दे भी आ। प्रिया, ना बेटी, सच्ची सच बता, के बात सै? माँ, किमे बात कोनी, बात के हो थी? अर किमे बात होती तो मैं फोन पे ही बता दूँ। किसे ने कुछ कही तै ना सै? ना ना माँ, किसे ने किमे ना कही, कौन के कह देगा? चिंता क्यों कर रही है? तम तो न्यू कर रहे हो, मन्नै आणा ही ना था इसते बढ़िया। किसी बात करे सै? अरे कुछ ना, मिलण जी कर गया होगा बेटी का। देख, यही की आंखें क्यूकर सूज रही सै? ठीक सै। माँ, बस कल थारी बहुत घणी याद आई अर मैं बहुत रोई, बस उसे वजह तै लाग्गै है, और किमे बात कोन्या। अर तू एकली क्यूकर आवै सै? किमे बटेऊ भी कोन्या गेल्या? तो माँ, उनने बताई तो थी, अक एक दिन की छुट्टी मिली है काम तै, काल मिल गए वे, अर फिर आज मैं आगी रुकण नै। उन्हें टाइम ना लग गया होगा। चल बेटा, तू आ जा। देखियो बाबू, माँ क्यूकर सीआईडी की जो इंक्वायरी करण लाग रही है, जब मैंने कह दी कि मैं रुकण नै आई हूँ माँ। एक ही आदत खराब हो रही सै, दिमाग बुढ़ा गया हीगा। चल आ जा। बैठ बेटी। के बात माँ, भाभी ना दिख रही, सारा दिन भीतर बड़ी रह सै के? आए, काम तै किमे था ना, मन्ने कह दी थी, मैं कहा बेटी माड़ी बार आराम कर ले। प्रिया। ठीक सै भाभी? ठीक हूँ मैं तो। ममता, ठीक सै, तू प्रिया ने चाय बना दे अर मैं एक बार घेर कान्या जा आऊँ। जा आओ माँ। भाभी, काल मैं तो गई हूँ रात है, मेरा तो जी ना लाग्या, रोण भी लाग गई। फिर तेरा ननदोई नू बोल्या, दो चार दिन रुक आ तू। या बात तो मैं तेरै काल ए नी कहूँ थी, मखा आई हुई दो एक दिन डट जे, इब तो बटेऊ का भी कोनी दीदा लाग्या। कोई ना भाभी, इब रुक के जाऊंगी दो चार दिन। ठीक सै, तेरा घर है, आराम तै रह, दो चार दिन क्यों, हफ्ता 10 दिन और डट। ना ना, हफ्ते भर की तो पार ना पड़े, दो चार दिन तो डटे जाऊंगी। भाई कित जा रहा है? तेरा भाई तो बाहर ने जा रहा है। नू कोन कहंदी, बटेऊ बिना दीदा कोन लागदा तेरा, क्यां ने पीर आला के डटेगी तू, भाई भाभी क्यां ने याद आवे तेरे? ना ना भाभी, इसी कोई बात कोन्या, उरे ना पल बढ़ के गई सूं, बटेऊ तो एक साल तो मिल्या है। हाँ, एक साल में सारी कसर पूरी कर दी, भाई भाभी हम तो याद कोन करदी। ठीक सै ले, चाय बना ले। ले, घेर में धक्के खा आई, बाल्टी आड़े रहेगी। अच्छा, बात सुन। तन्ने किमे न्यू नहीं लगता, प्रिया की गेल्या किमे रोळ सी हो रही सै? रोळ तो मन्ने भी लागे सै, पर छोरी बताती कोन्या। तन्ने लागे सै, तो फिर तू न्यू हंस हंस के क्यों बतलावे था? अरे, मैं तो उसका जी राखूं था। बेरा ना, मेरा तो वहाँ जी हाँ घबरावे सै, और जबकि मैं तो न्यू सोच के ना वो हो रही हूँ। देख। और न्यू छोरी अगले दिन क्यूकर उल्टी आगी, और बटेऊ भी गेल्या कोन्या। मैं तो बूझता भुंडा लागूंगा, पर तू तो माँ सै, सारी बात तन्ने बता देगी। एक ओड़ ने ले जाके बूझ ले उधर। बूझूंगी। पर बेरा ही ना, मैं तन्ने कहूँ सूं, हे परमात्मा, बेटी की जात सै, सब किमे ठीक ठाक राखिए। सब ठीक रहेगा, अच्छे आदमी का अच्छा होया करे। ठीक है, जा बूझ ले एक दोस्त। ठीक सै। किमे ना किमे बात जरूर सै, छोरी लकोण लाग रही सै, बताती नहीं। आंख्यां में पाणी भी था। चल, बूझ के बता देगी के सै। किमे ना किमे समाधान तो काढ आएंगे। सुणे के? हाँ। के कर रही है? करूँ थी के? चाह बनाऊँ थी प्रिया खातर। प्रिया आ रही है? हाँ, प्रिया आ रही है। अच्छा, कित बैठी है? बैठी के है, मन्ने तो नू लागे है किमे ना किमे बात सै। बात? के कहो है तू? काल तो गई थी, आज उल्टी आ ली। कम तै कम हफ्ता 10 दिन तो बालक डटे, के तो बटेऊ नू कह था, अक मैं तो छोड़ के कोन जाऊं। इब एक रात में इसा के होया, सवेरे पहली कह दी छोरी तो जा। अरे तो के हो गया, छोरी आ कोन सकदी के? रुक जाओगी 5-7 दिन आए ओड़ी। छोरी आ सके है, छोरी ने कोई नाटदा कोनी, छोरी का घर है। लेकिन नू भी तो बेरा पटे या कहानी के है। नू तो बेरा है, छोरी लकोवे है किमे न किमे, और उसका मन में किमे और है। बेटा, बहू सही कहवे सै, किमे न किमे बात तो जरूर सै, जो प्रिया न्यू एक रात बिचाळै घरां आ ली। ओ माँ, तन्ने ही पूछनी पड़ेगी उस पे, क्यों तेरे ते सारी बता देगी वा। बेटा, मन्ने आम ते बूझण की कोशिश तो करी थी, जब तो उन्ने किमे ना बताई, पर न्यू सै फिर बूझूंगी। माँ। के बात हो रही सै अर के ना? न्यू सै, मैं पूछूंगी ना, तो न्यू सोचेगी जणू माँ आगी और भाभी के सुहाण कोनी, और तू फिर भी माँ है, और तू न्यू है अपनी ना भुला चुपला कर ना आराम तै पूछ ले। जै तू कहवै तो एक बार रिश्तेदार धोरै फोन करके पूछूं के, जै किमे बात होई होगी, वो तो बतावेगा। ना ना बेटा, बात किमे बड्डी ए लागै सै मन्नै। मैं तो छोरी उड़े तै फोन कर देती, न्यू रूस के ना आवै घर में। ठीक सै माँ, तू जाके पूछ ले, तन्नै तो बता ए देगी। ठीक सै बेटा। हाँ ए, कित सै प्रिया? माँ, बारणे बैठी है बकाण तले। ठीक सै बेटी, जाऊँ सूं तो मैं। ठीक सै माँ। चाह बना के अर दे दिए उस छोरी नै दो घूंट। ठीक सै। प्रिया, के बात है बेटी? अरे, हाँ ए, क्यों रोई बेटा? माँ, न्यू ना समझ में आ री, किस मुंह तै बताऊं अर किस हक तै बोलूं। बस न्यू मान ले, तेरी या बेटी बहुत मजबूर है माँ। इसी के बात सै, मन्नै बता तो सही। अर तू म्हारे आगे भी बात ना बताओगी, किस आगे बताओगी? माँ, मैंने भाई भाभी आगे तो न्यू ना बताई, न्यू सोचेंगे उनके मन में मेरे प्रति मेरे नै के। माँ, छोड़ सारी बात। मैं बता, मन्नै न्यू बता, बात के सै? माँ। चुप हो पहले तो। कल जाए पीछे तेरे जवाई ने मेरे बहुत मारी। अर न्यू बोल्या, तेरे बाबू के 10 किल्ले नाम सै, उनमें तै 5 किल्ला पे तेरा हक है, अर वा जमीन लेके आणी पड़ेगी। हाय, न्यू क्यूकर कह सके है बटेऊ? माँ, मेरे भी किमे समझ में ना आ रही, उसने या बात क्यों कही? पर न्यू बता, मैं के करूँ माँ? ना बेटी, मैं तो कदे सोच भी ना सकती अक बटेऊ इसी बात कह देगा। ना, रो मत बेटी। न्यू कहा करें, हर बात का समाधान होया करे। Our new रोए तै के किमे बात बने सै? माँ, मैं उसने बहुत समझाया, बहुत समझाया, पर बेरा ना किसने उसके दिमाग में फितूर बाड़्या है और उसके तो कोई बात समझ में ना आ रही। वो तो न्यू कह है, बेशक तू तेरे घर का तो हमेशा खातर रिश्ता तोड़ ले, पर मन्ने जमीन चाहिए सिर्फ। न्यू बता माँ, मैं कित तै दे दूँ उसने जमीन? ना बेटी, और कित तै उसके किल्ले नाम करा दूँ? मैं भाई का हक क्यूकर खोस ल्यूँगी माँ? या बात तो मन्ने बेरा सै अक मेरी बेटी घणी स्याणी सै, अर या जमीन भाइयां के नाम होती आई सै बेटी। माँ, इब तू ही बता ना, के कहूँ मैं बाबू ने अर के भाई तै कहूँ? मेरे तो किमे समझ में ना आ रही माँ। तू रोवै मन्ना, हम तेरी गेल्या सां ना, रो मन्ना बेटा। माँ, इस बात में के गेल्या हो? के इसमें थारा कोई फायदा है जो थाम मेरी गेल्या हो? मैं तो थारा घर उजाड़न आले काम कर दिए। माँ, मैं अपने आप ने कदे माफ नहीं कर सकूं। कोई बात ना, मैं तेरे बाबू तै बात करूंगी अर वो बटेऊ ने समझावेगा। माँ, के कहेगी तू बाबू तै? अर के भाई तै कहेगी? अक प्रिया जमीन में हक मांगण आई सै। हैं? न्यू कहेगी माँ? जमीन में हक तू थोड़ी मांगे सै, तू तो मजबूर होके आई सै। हैं? माँ। किसने कह दी जमीन में तू हक मांगे सै? माँ। ना बेटी, ना, संभाल अपने आप ने। न्यू कहा करे, या कोई होनी सै अर बखत चक्कर काट रहा सै। ठीक सै, रो मन्ना लाडो। ठीक सै माँ। हाँ, तू ठीक। बापू तै बात करिए। मेरी बात सुन, अपने भाई भाभी आगे तो कती ए जिक्र ना करिए इन बातां का, खामखाई उनके मन में मैल आ जाएगा बेटी। माँ, या बात कोई लकोण की है? भाई भाभी ने तो बेरा ही पटेगा। कोई बात ना, मैं अपने तरीके तै बात कर लूंगी। माँ, ठीक सै। एक बार तो बाबू ने बताइए, अर बाबू तै न्यू कहिए कि उन तै बात करेगा, समझाओगा उनने, जै बाबू की बात समझ ले तो। ठीक सै, तू चिंता ना कर। इब रोवै मन्ना, ना रोवेगी ना? बस चुप हो मेरी बेटी। सुणै है, पाणी ले एक गिलास। अच्छा, के बोली फिर? वा राजी रजा में ना आ रही। के बात होगी फिर? बेरा ही ना, के रासा होया, के ना, मेरे तो आप समझ में ना आ रही। फिर तो मैं कहती भी तो होगी। वा न्यू कह है, अक वो बटेऊ न्यू कह, अपना हिस्सा लिया अपने बाप की धरती में। हिस्सा? हाँ। उन्हें क्या जरूरत पड़ गई? अर बटेऊ तो ऐसा कह ही नहीं सकता, मेरा विश्वास ना होता। अच्छा, न्यू बता, प्रिया के झूठ बोलेगी? झूठ तो ना बोले छोरी। आज ताई तेरे प्रिया ने ओड़ भी बात की झूठ बोली सै? प्रिया, ए प्रिया। बेटा, के कहण लाग रही तेरी माँ? बैठ बेटी। हाँ बाबू, माँ ठीक कह रही है। तो बेटा, उसने क्या जरूरत पड़ गई हिस्से की? मन्ने किमे ना बेरा बाबू, बस जो बात थी, वा मन्ने आप तै आके बता दी न्यू की न्यू। तो तू रोवै क्यां ताईं सै? माणस का लोभ आते के बेरा पट्टै सै। के बाबू बेरा, क्यूकर बुद्धि भ्रष्ट होई सै उसकी। भाई भाभी तै ना बताइयो या बात, मैं थारे आगे हाथ जोड़ूं, ना तो मैं खराब हो जाऊंगी। के ना बताइए भाई भाभी ने? भाभी ने सारी बात सुन ली। तन्ने शर्म कोनी आई के? क्या चीज में कमी राखी थी हमने तेरी? आगी जो तू हिस्सा मांगण। हाँ। सुनो के? अच्छा बेटी। सुनो। तू किसी बात करण लाग रही है? रुक जा बाबू, बात सही करूँ हूँ। जितना हिस्सा छोरे का, उतना छोरी का भी है। के बात है? छोरी का हिस्सा है ना, तो बाबू छोरी का हिस्सा दे दे, हम नाटदे कोनी। लेकिन जिस दिन हिस्सा कर देगा ना, उस दिन ही छोरी ने समझा दिए, देहली भीतर पैर नहीं टेकण दूंगी। भाभी, तू इसी बात क्यों करे है? इस घर तै मैं क्यूकर रिश्ता तोड़ सकूं? मेरे माँ बाप सैं अर तुम मेरे भाई भाभी सो। बेटा, तू रोवण क्यां ताईं लाग रही है? दे देंगे हिस्सा। हाँ, देओ मैडम ने, खुशी ते देओ हिस्सा। हिस्सा मांगण आई है। वाह प्रिया, बहुत बढ़िया करया तने। कदे सपने में भी कोन सोच्या था यो मने। ना भाभी, मैं कोई हिस्सा मांगण ना आई, बस मैं न्यू कहूँ, एक बार जमीन नाम कर दे उसके, फिर मैं क्यूकर ना क्यूकर समझा बुझा के थारी जमीन उल्टी करवा दूंगी। जमीन गएड़ी, कदे आज तक किसे की उल्टी आई है? और वो भी छोरी के दे कने, के मुँह लेके उल्टी ले लेंगे हम? ए बहू, मजबूरी में आई है यार, दुख सै इसने। मजबूरी में बाबू गोड्डे कोन टिक रहे उसके, अच्छा भला कमावे है वो, झोटा बरगा गात ले रहा। फिर म्हारे के फर्क पड़ेगा? कोई बात कोनी, ले लेगी आधा हिस्सा, उसमें आधे हिस्से में कमा खा लेंगे हम। हम कमा खा लें बाबू, चाहे सारा दे दे, हम आपके पैरां पर खड़े हाँ, हम आपका कमावांगे और करांगे। लेकिन ये छोरी ने, आज तो तम बैठे हो, तड़का तम पैर भी पसारोगे, लेकिन मैं ये छोरी ने देहली भीतर पैर नहीं टेकण दूंगी। तू किसकी होके कोन टेकण देगी? कोनी टेकण दूं। भाभी, बस क्यूकर मेरा घर बस जाण दे, तेरे हाथ में है। तो बसा, एक घर तो बसा। चाहे तो तेरा बसा ले, चाहे भाई भाभी का बस लेण दे। देख ले कौन सा बसाणा है तने। इतनी बात करना रे बेटा। ए, या धरती ने के सर पे धर के ले जाएगी, धरती तो आड़े रहेगी। बस कागजां में तो नाम चढ़ाणा सै। हाँ तो चढ़ा ना, कागजां में नाम चढ़ा। तेरी तो एक ननद सै, बेटी जिसी सै तेरी। मैं भी मेरे घर क्यां के एक सूं बाबू, मैं भी कल जाके खड़ी हो जूं और कह दूं मेरे भाई ने, ल्या जमीन नाम करा दे, कोई ना पां टेकण दे मने। बेटा, दुख में तो अपने याद आवें। बढ़िया है बाबू, दुख में याद आवे है तो। बेटी, ये बखत का फेर सै, और किमे बड्डी बात कोन्या। तू एक बार उनतै बात कर लेना, जब ये समझ जा तो। साची कहूँ, मैं अपनी मर्जी तै ना आई भाभी, धक्के मार के घर तै काढ दी। अर जो जमीन ना लेके गई तो माँ मन्ने उल्टी घर में ना बड़ण देंगे। तू रो मतना बेटा। बस बेटी। मैं काढूंगा किमे समाधान। बेटा, फोन करिए बटेऊ धोरै। अर बूझ वो के चाहवै है। क्यों खामखा दुखी कर रहा छोरी ने? कर ले। तो मैं कर लूंगा। भाभी, मेरी बात तो सुन तू। रो मत, वो समझ जाएगी। ये बालक बुद्धि सै उसमें। रो मत ना लाडो। तू ना क्या करके समझा देंगे उसने। बस। बस प्रिया, चुप हो जा बेटी। ले जा छोरी ने भीतर। चल बेटी, आ जा। उधर फोन करके पूछ, के बात है? मैं कर लूंगा बात। बटेऊ इसा तो ना था, क्यां का लालच आ गया उसमें? मन्ने तो कहीं चीज की कोई कमी ना छोड़ रखी, सब किमे दिया था, सारे तीज त्योहार कुछ आने लग रहे। हे भगवान, मेरी समझ तै बाहर सै। के हो गया यो मेरी जिंदगी में? कितना हंसता खेलता परिवार था, बेरा ना किसकी नजर लगी। बस, इब मेरे धोरै कोई रास्ता ना बच्या। मेरी एक की वजह तै दो दो घर उजड़े। इसतै बढ़िया है मैं खुद नै खत्म कर ल्यूं। कम तै कम जो मेरे पीछे रहेंगे वे तो खुश रहेंगे, ना मेरे जींदे जी सब दुखी रहेंगे। माँ बाबू, मन्ने माफ कर दियो। मन्ने इतना बड़ा फैसला खुद ते ले लिया, थारे ते बिना पूछे, के करूं? प्रिया, बेटी, तन्ने या के सोची है? ए जान देणा कुण सा समाधान था? इब ये मगरमच्छ के आंसू क्यों दिखाण लाग रही है बहू? उस टाइम जमीन नाम करा देते, के बिगड़ता? म्हारी छोरी तो जिंदा रहती। इब ए धरती ने छाती पर धर के नाच लिए, याड़े रहगी धरती। माणसां ते बड्डी धरती होगी के? ए छोरी ने सौ बै न्यू कही, अक मैं उल्टी ल्या दूंगी, पर एक बार नाम करवा दो, मेरा घर भी बस्या रहेगा। पर सुहाण कोना हुई। कुछ करण ते पहले अपने बाबू ते तो बात कर ले बावली। मैं तन्ने मरण ना दूं, चाहे मन्ने बिकणा पड़ जावे अपनी बेटी खातर। बहुत गलत करया बेटा तन्ने। देख, म्हारे आंख्यां आगे म्हारे ते पैदा होए होड़ बाळक क्यूकर देख इसके चेहरे में, मिला सके इसके चेहरे पे नजर तू अपनी? या के मिलावेगी? इके तो ऊपर ऊपर तो रोणे सै, भीतर तो लड्डू फूटते सै इके। खागी मेरी छोरी ने, माणस खाणी। हेलो। हेलो। हाँ, कौन? रिश्तेदार। हाँ जी। मनोज बोल रहा हूँ। हाँ मनोज। प्रिया अब इस दुनिया में ना रही। नू किस तरह के बोलण लग रहा है? उसने सुसाइड कर लिया। भाई, भाई, के हो गया? गोपाल, तेरी भाभी इस दुनिया में कोनी रही। हैं? के बोलण लाग रहे हो? बेरा भी है क्या आपने? सही बोलूं मैं, मनोज का फोन आया था, न्यू कह था सुसाइड कर ली प्रिया ने। सुसाइड कर लिया? न्यू किस तरह भाई? गलती तो मेरी है गोपाल सारी। ना मैं उसने उस चीज खातर मजबूर करता उस टाइम, जमीन खातर, ना यो काम होता। किसी जमीन खातर भाई? गोपाल, तू उरे रुक, अर मन्ने जाणा पड़ेगा, ठीक है? मैं साथ चलूंगा भाई थारे। ना, तू उरे रुक, मैं जाऊं हूँ, मन्ने तो जाणा पड़ेगा, गलती तो मेरे पे बहुत बड़ी होगी। प्रिया। यो हक खो दिया तन्ने इसकी शकल देखण का। हक मन्ने खो दिया के? बाबू इस बारी भेजी थी क्या थारे धोरै? क्यों डोंडरे कर रहा सै बे? तन्ने क्यां ती भेजी थी? डोंडरे भी मैं कर रहा हूँ माँ। अपने लालच के मारे भेजी थी या, जमीन चाहिए थी तन्ने, जमीन। जमीन चाहिए थी? खा गए तम मेरी प्रिया ने, जमीन चाहिए थी तमने। जी तो इसा करे, बटेऊ ना होता ना, तेरा जी तो मार दूं माड़े। मैं बनाऊंगा तमने सारा ठीक, मारेंगे ये। तू ठीक ना बनावे। क्या मैं ठीक बनाऊंगा तू? क्या ठीक बनाओगा? थारी एक एक रिपोर्ट दूंगा थाना में, सबने लांबे नहीं कराऊं ने, मेरा नाम भी विक्की नहीं। थाना में पैर हम नहीं, थाना में पैर तो तू पीटेगा। मैं क्यां के पैर पीटूंगा? तू म्हारी छोरी ने तंग राख्या करता। के सबूत तेरे पा मैं तंग राख्या करता? बार बार मेरे पे इल्जाम लगाण लाग रहे तम। मैं हूँ भाई सबूत। बेटा, तू? मौसा, मौसी, थारी जमीन के लालच में भाई भाभी पर डेली अत्याचार करया करता अर भाभी ने घर तै काढ दी थी। बोले, कितने सबूत लेगा इब? अरे, यो ही है। हैं? अर न्यू कह सै, क्या सबूत है? हैं? मेरी फूल जिसी बेटी ने कितने नाजां तै पाली थी, तन्ने बेरा सै? मेरी छोरी ने खा गया तू, गंदे आदमी। पुलिस धोरै फोन मिला, इब बताऊंगा तन्ने। देख, अगर इसे जगह तेरी बाहण पड़ी होंदी तो तेरे जी पे के बीतता रे? मैं ब्याही थी तेरे।